আবার এসে গেছি বন্ধুরা। আপনারা নিশ্চয়ই সবাই ভালো আছেন। আশীর্বাদ এন্টারটেনমেন্ট চ্যানেলের তরফ থেকে সবাইকে জানাই অনেক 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 ভালোবাসা। আজকের কন্টেন্টটা একটা অতি পুরনো এবং অতি পরিচিত মন্ত্রের উপর ভিত্তি করে তৈরি হচ্ছে। মন্ত্রটি সার্বিক উন্নতির কারণ রূপে কিন্তু পরিগণিত। বারবার বলেছি যে আমি কিন্তু সবসময় মোটিভেট করবার জন্যই ফিরে আসি। এই কখনো করোনা, কখনো ভাইরাল ফিভার, কখনো এই প্রবলেম, কখনো সেই প্রবলেম, আমাদের প্রতিনিয়ত জীবনে নানা রকম প্রবলেম লেগে আছে। তার মধ্য থেকেই আমাদের কিন্তু এগিয়ে যেতে হবে উন্নতি এবং সার্বিক উন্নতির পথে। তাহলে সার্বিক উন্নতি পেতে গেলে চাই কিছু অসাধারণ শক্তিশালী মন্ত্রোচ্চারণ, যেটা কিনা শুনলেই কাজ দেবে। সাংসারিক সুখ শান্তিকে বেঁধে রাখবার জন্য এই মন্ত্রটি কিন্তু যুগ যুগ ধরে ব্যবহৃত হয়ে আসছে। মন্ত্রটি অতি পরিচিত, কিন্তু অনেকের হয়তো এই মন্ত্রটির সম্পর্কে কোনো সম্যক ধারণা নেই। তাই মন্ত্রটি উচ্চারণ করবার আগে সম্যক ধারণা দেওয়া ভালো। মন্ত্রটির এক আধ্যাত্মিক শক্তিস্বরূপ। প্রত্যেকটা মানুষের মধ্যে এটি অর্থ, সম্পত্তি এবং শান্তি প্রদান করে। ঘরের মধ্যে বাগবিতণ্ডা হচ্ছে, প্রচণ্ড মানসিক অশান্তিতে ভুগছেন অনেকেই। তারা কিন্তু এই মন্ত্রটি শুনেই আপনাদের ঘরের সকল অশান্তি, বাগবিতণ্ডাকে চিরদিনের মতো নির্মূল করতে পারেন। এই মন্ত্র আমাদের ঘরে প্রতিনিয়ত চালালে যত এভিল স্পিরিট আছে এবং যত নেগেটিভিটি আছে সব কিন্তু নির্মূল করতে পারবেন। একমাত্র এই মন্ত্র অনেক পুরাতন সময় ধরে ব্যবহৃত হয়ে আসছে প্রতিটি সংসারের আভ্যন্তরীণ সুখ শান্তির জন্য। আপনারা প্রশ্ন করতে পারেন যে আভ্যন্তরীণ সুখ শান্তি কি? বাহ্যিক আভ্যন্তরীণ সুখ শান্তির তো একটাই হওয়ার কথা। না বন্ধুরা, সুখ শান্তি দু পর্যায়ের হয়। বাহ্যিক মিন্স আমরা অফিসে নানা রকম টেনশনে থাকি, নানা রকম ওয়ার্কিং লোড থাকে আমাদের উপরে, সেটাকে আমি বাহ্যিক রূপে পরিগণিত করলাম। আর আভ্যন্তরীণ মানে ঘরের ভেতরে সম্যক জ্ঞান, যার দ্বারা আমরা সংসারটাকে চালিয়ে নিয়ে চলেছি। সেখানে যখন কোনো বাধা আসে তখনই কিন্তু আমাদের আভ্যন্তরীণ যে স্ট্রাকচারটা তৈরি করেছি আমরা, সেখানে কিন্তু একটা অশান্ত পরিবেশ সৃষ্টি হয় এবং তার থেকে হয় বাগবিতণ্ডা, ঈর্ষা, অনেক রকমের ডিসব্যালেন্সি, সন্তান মা বাবার কথা শুনছে না, অনেক সময় স্বামী স্ত্রীর মধ্যে একটা অদ্ভুতভাবে দূরত্ব স্থাপন হচ্ছে। তো এই যে ব্যাপারগুলো একমাত্র এই মন্ত্রের দ্বারা খুব তাড়াতাড়ি নির্মূল হয়ে যাবে। তাহলে চলুন মন্ত্রটি আপনাদের সামনে আমি তুলে ধরছি। মন্ত্রটি এই কন্টেন্টে বা এই ব্লগে 108 বার কিন্তু পাঠ করা হয়েছে। মন দিয়ে শুনুন। মন দিয়ে শোনার সময় আমি আপনাদের কাছে আবার অনুরোধ করব, ঘরে যদি তারা মায়ের মূর্তি থাকে বা ফটো থাকে বা কালী মায়ের মূর্তি থাকে বা দুর্গা মায়ের মূর্তি থাকে, সেই দুর্গা মাকে লাল কাপড়ের ওপর বসিয়ে সেই পট বা মূর্তিকে একটি আসন দান করুন। মানে একটা আসনের মধ্যে বসিয়ে তারপর লাল কাপড় দিন। সেই লাল কাপড়ের উপরে সেই মূর্তি হোক বা ছবি হোক সেটাকে রাখুন। 3খানা জবা ফুল মায়ের পায়ে দিন বা মূর্তির পায়ে দিন। যেই মূর্তি হোক না কেন, আমি আবার বলছি, তারা মায়ের ফটো হতে পারে, কালী মায়ের, দক্ষিণা কালী হতে পারে, বা যে কোনো শ্যামা কালী, যেরকম আপনার ঘরে মূর্তি আছে বা ফটো আছে বা দুর্গা মায়ের ফটো আছে বা পট আছে বা মূর্তি আছে, এই সমস্ত রকমের দেবী শক্তির ফটোর সামনে 3খানা জবা ফুল দিন এবং তেলের প্রদীপ জ্বালান। আমি আবার বলছি, তেলের প্রদীপ জ্বালান। লাল চন্দন সহযোগে একদম ওই লাল কাপড়ের উপরে একটা স্বস্তিক চিহ্ন আঁকুন। লালের উপরে লাল দিয়ে করবেন, বোঝা যাবে না, কিন্তু আপনি যখন করছেন আপনাকে বুঝতে হবে যে আপনি সঠিক করলেন। হ্যাঁ, আশা রাখি বুঝলেন। শুকানোর পরে কিন্তু সেই ছাপটা স্পষ্ট আপনি দেখতে পারবেন। এইবার আপনি সামনে একটি আসন পেতে শুদ্ধ বস্ত্রে শুদ্ধ মানসিকতা নিয়ে বসে যান। মন্ত্রটি চ্যান্টিং করুন বা শুনুন এই ভিডিওটি চালিয়ে দিয়ে। তাহলে চলুন মন্ত্রটি আমি পাঠ করছি।
ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कलिका देवी
शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी
क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं
धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी
शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी ग्रां क्रीं क्लूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरी
क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धीं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु।
ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। ॐ धां धिं धुं धुर्जटे पत्नी बां बिं बुं बागिदेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शिं शुं मे शुभं कुरु। তাহলে মন্ত্রটি আপনারা শুনুন, শুনলেই কিন্তু আপনাদের ঘরের সমূহ পরিবর্তন ঘটবে। এই পরিবর্তনটি শান্তির, সমৃদ্ধির। আশা রাখি আপনারা ভালো থাকবেন, ভালোভাবে চলবেন, সবার ভালো চাইবেন, মিলেমিশে থাকুন, সমাজকে ভালো কিছু দেওয়ার চেষ্টা করুন। প্রত্যেকে এখন নানা রকম দুশ্চিন্তা এবং নানা রকম বাধা বিপত্তির মধ্য দিয়ে রান করছে।
সবাইকে এই মন্ত্রগুলো শেয়ার করুন, সাবস্ক্রাইব করুন, চ্যানেলটার পাশে থাকুন। আশীর্বাদ এন্টারটেনমেন্ট চ্যানেল আপনাদের চ্যানেল, তাকে মোটিভেট করবার দায়িত্ব আপনাদের। ভালো থাকবেন। জয় মা কালিকা। অলওয়েজ বি পজিটিভ।